नवा बछर के सबो झन ला बहुत बहुत बधाई, जोहार, प्रणाम। मोर वीडियो बनाए के मकसद ये हरे कि छेरछेरा के त्योहार आने वाला हे, धान कट चुके हे। अब बाहिर बाहिर के आदमी मन मांगे बर आही, अब आप मन ला बताही कि आप बहुत दयालु हव, आपकी किस्मत बहुत अच्छा हे, लेकिन आपके काम ह बिगड़त हेबे, त देला धर ले, देला पहिन ले, देला अपन पर्स म रख। ऐसे बोल बोल के आनी बानी चीज ला बेचही, अउ जेन 10-20 रुपया नहीं देवे, तेकर से 1000-500 रुपया वसूलही। मैं आप मन से कहना चाहत हूँ कि हमर अगर छोटे भाई बहनी मन ह, नोनी बाबू मन ह अगर छेरछेरा के त्योहार में आपके घर में झोला धर के आही, जो दान के तिहार हरे, तो अपन प्यार जरूर दुहू। ओला टिकिया, बिस्कुट, छोटे छोटे एक एक रुपया पैसा ल दे के ओला झन भेजू। त्योहार हरे, पूरा प्यार मिलना चाहिए। अउ धान हे त धान, नहीं तो ओला कम से कम मान सम्मान के साथ अपन त्योहार के सेती ओला प्यार जरूर दुहू। अउ छेरछेरा में ओला कम से कम जो आपसे बन सके, ज़्यादा से ज़्यादा बन सके, दान के त्योहार में अपन सहभागिता दिखाहू। जोहार छत्तीसगढ़, सबो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया वासी भाई बहनी मन ला मोर प्रणाम।